दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एहिपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजेनिसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजेनिसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, मेकपिस चित्रकार, सारा चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मदुपिं सकसित नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता रत्नशोभा शाक्य सपरिवार मानभवन यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल भिक्षुगण अनागारिका गुरुमांपिन्त सुख, शान्ति व दीर्घायु नापं धर्म चिरकाल तक म्वाका तये फयेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता अष्टमाया शाक्य, ललितवर्ण महाविहार, वडा नम्बर 11, क्वन्तिबही यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मदुपिं सकसित नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। दाता हिराकाजी अवाले, श्रीमती अष्टमाया अवाले, किजा रामकाजी अवाले, किजाभौ पूर्णलक्ष्मी अवाले, काय् राजेन्द्र अवाले, भौ खुशबु अवाले, काय् काय्चापिं, म्ह्याय्पिं म्ह्याय्चापिं, थाय् 800 त्वाः 9 वडा क्वय्लाछि। हाल नमस्ते पेट्रोल पम्प ग्वार्को रिङ रोड यल। सकल अवाले परिवार। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः एहिपस्सिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। वंगु 2083 साल श्रावण 8 गते शुक्रबार, अथे नेपाल सम्बत 1146 दिल्लाथ्व दशमीया दिनसं बालकुमारी ग्वार्को निवासी हिराकाजी अवाले व अष्टमाया अवालेया न्हापांगु ज्याजंकया लसताय् पवित्र महापरित्राण भिक्षु महासंघपाखें न्हिच्छियंकं जूगु खः। थुगु पवित्र महापरित्राणया विशेष ज्याझ्वः न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। सिद्धार्थ राजकुमारं 35 दँया बैसय् सम्बोधि ज्ञान लाभ याना बिज्याये धुंकाः दकलय् न्हापां पञ्चभद्रवर्गीय भिक्षुपिन्त चतुरार्य सत्यया देशना याना बिज्याःगु खः। अनं लिपा गां व नगरय् च्वंपिं भिक्षु गुरुमां लगायत उपासक उपासिकापिन्त 84 द्वः धर्मस्कन्ध देशना यानाः 80 दँया बैसय् कुशीनगरय् महापरिनिर्वाण जुया बिज्यात। भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु महापरित्राण सूत्र सकल सत्त्व प्राणीया कल्याणया लागि खः। समय, परिस्थिति व समस्याकथं परित्राण सूत्र पाठ याइगु मुख्य कारण हे प्यखें वइगु भय, विघ्न, उपद्रवादियात आरक्षा यायेया निंतिं याइगु खः। परित्राणय् स्वयां अप्वः सूत्र दुगु व ताताहाकःगु सूत्र दुगु जुयाः नं महापरित्राण धाःगु खः। महापरित्राण पाठ याइगु अवस्थाय् अप्वः यानाः धर्ममण्डलय् भिक्षुपिं बिज्याकाः प्यंगू भानवार पालि सूत्र पूवंक मदिक्क पाठ याइगु खः। महापरित्राणय् दुगु सूत्रत गुलिं त्रिरत्नया गुणानुभाव तथा सत्यानुभाव सुख वृद्धि जुइमा धकाः कामना याइगु खःसा गुलिं गुलिं सूत्रत भगवान बुद्धं देशना याना बिज्याःगु गम्भीरगु सद्धर्मया उपदेश दुथ्याकाच्वंगु दु। थुगु पाठय् दुथ्यानाच्वंगु सूत्रयात छुट्टै छुट्टै यानाः स्वल धाःसा थुकिया महत्व अलग अलग हे दयाच्वंगु दु। बुद्धकालीन अवस्थाय् वैशाली नगरय् अनावृष्टि, दुर्भिक्ष व अनिकाल जूगु अवस्थाय् भगवान बुद्धं आनन्द भन्तेयात रत्नसूत्रया पाठ याकाः भययात हटे याःगु खःसा अथे हे दीर्घायु कुमारयात नं 7 न्हु 7 चा तक अटुट रूपं पाठ यानाः 7 न्हु जक आयु दुम्ह दीर्घायु कुमारया आयु वृद्धि जुयाः 120 दँ तक म्वाःगु घटना धम्मपद अट्ठकथाय् उल्लेख जुयाच्वंगु दु। उबलय्‌निसें महापरित्राण पाठ यायेगु क्रम न्ह्याना वयाच्वंगु कथं बौद्ध राष्ट्र बर्मा, थाइल्याण्ड, श्रीलंकाय् थुकियात उत्सवया रूपय् हनीगु चलन दु। बुद्ध जन्मभूमि झीगु नेपाः देशय् थुगु महापरित्राण पाठ विक्रम सम्वत 1998 सालय् सुरु जूगु इतिहास दयाच्वंगु दु। प्रजातन्त्र लिपा 2008 सालं राजा त्रिभुवनया जन्मोत्सवया उपलक्ष्यय् नारायणहिटी दरबारय् भिक्षु संघयात निमन्त्रण यानाः महापरित्राण पाठ याःगु खः। अनं लिपा जुजुपिनिगु जन्मोत्सवय् दँय्‌दसं आनन्दकुटी विहारय् परित्राण पाठ याका वयाच्वंगु दु। महानगु, पवित्रगु, भिंगु, बांलाःगु व पुण्यगु थुगु महापरित्राण पाठ त्रिपिटक अन्तर्गत सूत्रपिटकय् दुथ्यानाच्वंगु खः। महापरित्राणय् प्यंगू भानवान अर्थात् 29पु सूत्र दुगु खः। महापरित्राण पाठया शुभारम्भय् सामूहिक रूपं 11 पु सूत्र, निम्ह निम्ह भिक्षुपिं च्वनाः 29पु सूत्र व हाकनं अन्तय् सामूहिक रूपं 11 पु सूत्र पाठ यानाः मुक्कं 51 पु सूत्र पाठ यानाः क्वचाय्‌कीगु खः। वंगु 2083 साल श्रावण 8 गते शुक्रबार नेपाल सम्बत 1146 दिल्लाथ्व दशमी खुन्हु भाजु हिराकाजी अवाले व मय्‌जु अष्टमाया अवाले 77 दँ 7 ला 7 न्हु 7 घौ 7 पला क्यंगु न्हापांगु जंकु अर्थात् भीम रथारोहण जूगु उपलक्ष्यय् सकल सत्त्व प्राणीया सुख, शान्ति व दीर्घायु नाप भय, विघ्न, बाधा, रोग, शोक हटे जुइमा धकाः कामना यासें भिक्षु महासंघया सक्रियताय् महापरित्राण पाठ याकूगु खः। थुगु ज्याझ्वलय् भिक्षु संघ, अनागारिका गुरुमां, उपासक उपासिकापिं उपस्थित जूगु खः। थुगु महापरित्राणया शुभारम्भ वसपोलया निवासस्थान ग्वार्को बालकुमारीसं दय्कातःगु धर्म मण्डपंनिसें शोभायात्रा न्ह्याकूगु खः। थुगु यात्राय् सांस्कृतिक धिमय् बाजं लसकुस यानाः परिवारया भौमचापिन्सं बँ पुनाः जलधारा हाय्काः अनं लिपा वय्कःपिं हेरकाजी अवाले व अष्टमाया अवालेयात छत्रं कुइका हःगु खः। अले वय्कःया ल्यूने परिवार, थःथिति व पाहांपिं छसिकथं च्वनाः बुद्धमूर्ति व परित्राण सफू ज्वनाः शोभायात्रा याःगु खः। थुगु शोभायात्रा वय्कःया त्वालय् दुने चाःहिकाः हाकनं धर्म मण्डलय् क्वचाय्के हःगु खः। धर्ममण्डलय् विराजमान तथागतया मूर्ति न्ह्यःने हेरिकाजी अवालेपाखें दीप प्रज्वलित यानाः महापरित्राण पाठया उलेज्या यानादीगु खः। वय्कः हेरिकाजी अवालेपाखें उपस्थित सकल महानुभावपिन्त लसकुस यानादीगु खः। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। श्रद्धेय पूज्य गुरुवर भिक्षु महासंघपिन्त सादर वन्दना। अनागारिका गुरुमा संघपिन्त नं सादर वन्दना। थौं थुगु महापरित्राण पाठ यायेगु महान पुण्य कार्य सभासद बिज्याःपिं झाःपिं सकल थःथितिपिं व धर्ममित्र पासापिं सकसित नं स्वागत यासें भिन्तुना व मंगल कामना याना। श्रावण महिनाया 8 गते शुक्रबार दशमी तिथिया दिं खः। थौं थन थःगु निवासय् छेँय् नमस्ते पेट्रोल पम्प दुगु थासय् पूज्य भिक्षु महासंघपिन्त व गुरुमा संघपिन्त नं निमन्त्रणा यानाः पवित्र महापरित्राण पाठ यायेगु ज्याया कारण थथे खः। जि हेराकाजी अवाले व जहान अष्टमाया अवाले जिमिगु न्हापांगु जंक्व भीमरथारोहणया उपलक्ष्यय् थुगु पुण्य कार्य यायेत्यनागु खः। झी समाजय् न्हापांनिसें याना वयाच्वंगु त्वालय्या बाजा थानाः थःथितिपिं सकलें मुनाः द्यःद्यःपिन्थाय् स्वां जाकि ताये ह्वलाः पुजा यानाः खतय् तयाः कुबियाः जंक्व याइगु खः। तर थौं मेकथं बुद्ध धर्मया अनुसारं भगवान बुद्धया अमृत सत्य वचन संग्रह यानातःगु पवित्रगु महानगु महापरित्राण पूज्यवर भिक्षु महासंघपाखें न्हिथि यंकं पाठ याना बिज्याइगु झी सकसिनं न्यनाः श्रवण यानाः भिक्षु महासंघं बिया बिज्याइगु आशीर्वाद झी सकसित नं मंगल जुइगु, दुःख भय छुं नं मदयेमा धइगु आशिका व प्रार्थना यानाच्वना। थन थुगु महापरित्राणया मण्डपय् दुने पिने तयाः शोभायमान जुइक छगू हे साइजयागु व छगू हे सुवर्ण रंगयागु बुद्ध प्रतिमा तयाः थौं महापरित्राण यानागुया कारण दु। व गथे धाःसा झी दाजु इजा तता केहेँपिं व भिन्चा भाजु भिन्चा मय्जुपिन्त समेत थःथःगु छेँया पुजा क्वथाय् छम्ह छम्ह बुद्ध स्थापना याकेगु नियतं यानागु खः। ताकि थःथःगु छेँया परिवारपिन्सं न्हिं छकः निकः जूसां नं बुद्ध भगवानयात नमस्कार यायेगु, वन्दना यायेगु बानी चलन मस्तय्त समेतं दय्काः यात धाःसा अवश्य नं झी सकसित नं मंगल व सुख शान्ति जुइगु संस्कार दइगु खः। थौं थ्व जिगु विचार व मनसाययात सकल परिवारपिन्सं नं अवश्य नं उचित तथा उचित तायाः स्वीकार याइ धइगु मनंतुनाच्वना। साधु, साधु, साधु। आः थुगु बुद्ध प्रतिमाय् नकतिनि न्ह्यः झीसं भन्तेपिन्सं पञ्चशील शिक्षा बिया बिज्याःगु खः। व भगवान बुद्धया भाषा पालि भाषा खः। झी गुलिसिनं मथू जुइ खः। अय्जूगुलिं बुद्ध प्रतिमाय् छेँय् छेँय् च्वंम्हस्यां मछाःसां तकं खनेमाः, थुइमाः धइगु बिचारं नेवाः भाषां तयातयागु दु। बुद्ध प्रतिमाया न्ह्यःने दु। व थथे खः। सुं नं सत्त्व प्राणीपिन्त हत्या हिंसा मयायेगु शिक्षा पालन याये। सुयागुं छुं नं वस्तु लोभ यानाः खुया मकायेगु शिक्षा पालन याये। परस्त्री व परपुरुष नाप व्यभिचार कर्म मयायेगु शिक्षा पालन याये। मखुगु खँ झुठ्ठ खँ ल्हानाः सुयातं नं दुःख कष्ट धोका मबीगु शिक्षा पालन याये। थःगु बुद्धि विवेक नष्ट जुइगु सुरापान मयायेगु शिक्षा पालन याये धकाः थुकियागु पञ्चशीलयागु नेवाः भाषां अर्थ खः। छेँय् छेँय् सकसिनं थुइमाः धकाः नेवाः भाषां तयागु खः। आः थुके छखे साइडय् बुद्धया साइडय् थथे दु। थुगु प्रतिमाया साइडय् बुद्धया अमृत वचन दु। पाप छुं हे मयायेगु, कुशल धर्म फक्व यायेगु, थःगु मन चित्तयात शुद्ध यायेगु, थ्व हे बुद्धपिनिगु शासन खः। थ्व भगवान बुद्ध उपदेश खः। हानं मेगु साइडय् दु, नेवाः भाषां तयातःगु दु। यथाश्रद्धां दान यायेगु, शीलयात पालन यायेगु, ध्यान भावना अभ्यास यायेगु, थ्व हे स्वर्ग देवलोक वनेगु लँपु खः, मार्ग खः धकाः मेगु साइडय् दु। आः बुद्ध प्रतिमाया ल्यूनें थथे तयातःगु दु, जिं छकूचा परिचय खः। बुद्ध प्रतिमाया ल्यूनें थथे दु। भाजु हिराकाजी व अष्टमाया अवालय्‌पिनिगु न्हापांगु जंगु विमलरथारोहणया उपलक्ष्यस पूज्य वर भिक्षु महासंघयात निमन्त्रणा यानाः भिक्षुयंकं पवित्र महापरित्राण पाठ यानाः वसपोल भिक्षु महासंघपाखें आशीर्वाद बिया बिज्याइगु आशीर्वाद प्राप्त यानाः थुगु बुद्ध प्रतिमा देछानागु खः। भवतु सब्ब मङ्गलं। थुगु पुण्य कार्यस बिज्याःपिं झाःपिं सकल न्याति बन्धुपिं व धर्ममित्र पासापिं सकसित नं सुखी व शान्ति निरोगी जुइमा धकाः कामना याना। भवतु सब्ब मङ्गलं। साधु, साधु, साधु। श्रद्धेय भिक्षु चन्द्रगुप्त महास्थविरं हिराकाजी अवालय् व अष्टमाया अवालय्‌या न्हापांगु जंकुया भिं दिं खुन्हु साइत अनुसार ठीक इलय् हे वय्‌कःपिन्त चाचां सुइकाः भिं कर्म याना बिज्यात। बौद्ध परम्परा अनुसारं श्रद्धेय भिक्षु धर्मगुप्त महास्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्यात। अले उपस्थित सकल महानुभावपिन्सं शील ग्रहण याःगु खः। शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणगमनं परिपुण्णं। आम भन्ते। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। श्रद्धेय भिक्षु पियरत्न स्थविरं सामूहिक बुद्ध पुजा याकाः बिज्यात। सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो, आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। वन्दामि चेतियं सब्बं सब्बत्थाने सुपतिट्ठितं, सारीरिकधातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया, सब्बं तं अनुमोदित्वा सब्बेपि तुट्ठमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेच्छितं बोधिं उस्सन्तु अमतं पदं। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिय बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिय धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिय संघं पूजेमि। अद्धा इमा इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। श्रद्धेय भिक्षु विमलो महास्थविरपाखें महापरित्राण पाठया ऐतिहासिक पक्ष व महत्वया विषयलय् धर्मदेशना बिया बिज्याःगु खः। थन दु महापरित्राण धकाः वयाच्वंगु शब्द छकः बांलाक लुमंका बिज्याहुँ। महापरित्राण धयागु स्वंगू शब्द दु थन। थ्व महा धकाः धयागु ला महानगु हे जुल। तःधंगु, गम्भीरगु, ग्यसु लाःगु, क्वातुगु, धिसिमिसि धाःगु, छःपिन्सं लकें थुकिया निंतिं न्ह्यागु अर्थ नं काःसां ज्यू। अनं लिपा थन परित्राण धकाः शब्द वयाच्वंगु दु। परि व त्राणयात थन व्याख्या याये। परि धकाः धयागु छु लय् धकाः धाःबलय् प्यंगू दिसां झीगु जीवनय् चाकःखिलं वइगु, वयेत्यंगु गुलि नं रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा आदि इत्यादि नकारात्मक विषयवस्तुत दइ। झीगु जीवनय् वइगु नं बाकि दनि, वया नं च्वंगु दयेफु। अज्याःगु नकारात्मक विषयवस्तु धकाः धइगु झीत लाके मभिंकीगु, दुःख बीगु, शोकय् दुबय् याइगु, कष्टय् तइगु धकाः धइगु हे छु? थ्व जीवनय् रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा आदि इत्यादि। थज्याःगु धकाः धइगु थ्व मनुष्य लोकय् जन्म कायेगु अवस्थाय् चाकःखिलिं हे थज्याःगु भय, अन्तराय, विघ्न, बाधात दुहां वयाच्वनी। थज्याःगु रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधापिं चाकःखिलिं वइगु अज्याःगु नकारात्मक विषयवस्तुयात त्राण यानाबी फुगु, त्राण यानाबी फु धकाः धइगु छु? निवारण यानाबी फुगु, निरोध यानाबी फुगु, समाधान यानाबी फुगु सत्य वचनयात महापरित्राण धकाः धाइगु जुयाच्वन। थुकिसिमं थुइकाः झीसं काये बहः जू। खय्‌त ला परित्राणया विभिन्न कथं थुकिया व्याख्यात दु। तर झीसं समग्र रूपं कायेगु खःसा थ्व जीवनय् वयाच्वनीगु गुलि नं चाकःखिलिं वइगु रोग, शोक, भय, अन्तराय, विघ्न, बाधा, दिन दशा आदि इत्यादि नकारात्मक विषयवस्तुतय्‌त निवारण यानाबी फुगु, समाधान यानाबी फुगु, रक्षा यानाबी फुगु, आरक्षा यानाबी फुगु सत्य वचनयात हे महापरित्राण धकाः थौंयागु दिनय् झीसं थुइकाच्वनेगु आवश्यक दु। आः झीपिं थ्व मनुष्यया जीवन यात्रा यानाच्वनीपिं सुयागु जीवनय् नं न्ह्याबलें सुख व शान्ति हे जक वइ धइगु दइ मखु। गुबलें पिप्पिच्याक हे झीत रोग वयेय, शोक वयेय, दुःख वयेय, कष्ट वयेय, भय वयेय, अन्तराय वयेय, विघ्न बाधा, दिन दशां झीत त्वपू वयेय। थज्याःगु संसार थ्व। थ्व संसारय् दुःखं अलग जुइ फुपिं, थज्याःगु रोग शोकं अलग जुइ फयाच्वंपिं सुं हे मरुगु जूगु कारणं यानाः झीसं थ्व जीवनया आरक्षाया रूपय्, सुरक्षाया रूपय्, लिधंसाया रूपय् झीसं थ्व परित्राण पाठया आशीर्वाद धकाः झीसं प्राप्त यानाच्वने फत दत धकाः धइगु खःसा, थथे वयाच्वंगु भय अन्तरायपाखें नं झीपिं रक्षा जुइ, वये बाकि दनिगु भय अन्तरायपाखें नं झीपिं रक्षा जुइगु जुयाच्वन। अय्‌जूगु कारणं यानाः इलय् ब्यलय् अवसर उपलक्ष्य वइगु अवस्थाय् झीसं परित्राणया आशीर्वाद ग्रहण यानातये फत दत धइगु खःसा, छःपिं गन यात्रा यायेगु अवस्थाय् लकां व कुसा दुपिं थें जुइ धकाः धयातःगु दु का। आः छःपिनि स्वये बिज्याहुँसा लकां व कुसा दुपिं मनूतय्‌गु यात्रा अःपुसे च्वनाच्वनी। लकां दत धइगु खःसा लँय्‌या कं, खा, हरेक चिजयात नं झीत सुरक्षा दय्काः झीपिं यात्रा याये फइ। वा वःसां तान वःसां नं कुसां कुइगु अवस्थाय् वा व निभालं नं झीपिं सुरक्षा जुयाः झीपिं यात्रा याये फइगु अवस्थाय् झीसं गुगु लक्ष्य तयागु खः, उद्देश्य तयातइगु खः, व लक्ष्य उद्देश्ययात झीसं याउँसे अःपुसे च्वंक हे पूवंके फइ। अय्जूगु कारणं यानाः नं थ्व परित्राणया आशीर्वाद दुपिं व्यक्तिपिं झीसं लखें छुं नं लक्ष्य उद्देश्य तयाः वनीगु अवस्थाय् व लक्ष्य उद्देश्ययात पूवंकेया निंतिं थुकिं झीत तःधंगु हे लिधंसा बीगु जुयाच्वन, ग्वाहालि जुइगु जुयाच्वन। आः समय ला यक्व मरु खला, 10 बजे ला जुइ धुंकल, खास ला भन्ते 10 बजे तक जक कने धकाः पौ न्हापा लाके वयो। अय्नं सां आः यक्व हे चिहाकः जुइ बाखं धकाः धयाः झी हेरगाया उपासकया तःधंगु श्रद्धा तयाः प्रार्थना याःगु जुयाः छत्वाःचा झी बुद्धकालीन घटना छगू न्यना ला तःगु अवश्य नं दइ। असां नं छत्वाःचा थन सुं न्यना तःपिं मरुसा व नं खँ सीका काये दइ धइगु चिज छत्वाःचा आः छपिन्त बुद्धकालीनया अवस्थाया छगू घटना कने। आः सकसियां स्यू, झी धम्मपद अट्ठकथालय् वयाच्वंगु छगू घटना दु, आयुवर्धन कुमार धकाः। झीसं ला दीर्घायु कुमार धकाः थुइकाच्वं ला, तर धायेत्यंगु ला आयुवर्धन धाःगु नं दीर्घायु कुमार हे खः। दीर्घायु कुमारयागु थ्व बाखं महापरित्राण नाप तसकं हे स्वापू दुगु कारणं यानाः थ्व चिचाकलं कने। बुद्धकालीन समयलय् छगू ब्राह्मण कुलय् याकः काय् तसकं हे शीलवानम्ह, गुणवानम्ह, मांबौपिन्त नं तसकं हे आदर गौरव तइम्ह जुयाः तसकं हे यय्काच्वने बहः जूम्ह काय् छम्ह दु जुयाच्वन। अले व काय्‌यात इमिसं लाखें तःधंगु मैत्री करुणा तयाः हुर्के याःगु जूगु जुयाः तसकं स्नेह दत। छन्हु इपिं लाखें भगवान बुद्धयाथाय् वन्दना सत्कार याः वंगु जुयाच्वन। दकलय् न्हापां मिजंम्ह भाःतम्हं धायेमाल, मचायात मांम्हेसित बियाः थःम्हं भगवान बुद्धयात वन्दना यात। भगवान बुद्धं दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बिल। अनं लिपा मांम्हं वन्दना यात। मांम्हं वन्दना याःगु अवस्थाय् मांम्हेसित नं दीर्घायु जुइमा धकाः धाल। तर काय्‌म्हं वन्दना याःगु अवस्थाय् भगवान बुद्धं दीर्घायु जुइमा धकाः धयाबिमज्याः। वसपोल सुंक च्वनाः मौन जुयाः बिज्यात। अथे जूगु अवस्थाय् व ब्राह्मण कुलपुत्रं छु धकाः न्यन लय्, भगवान शास्ता, छपिन्सं जिपिं निम्हय्‌सित ला दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बिया बिज्यात। तर जि काय्‌नं वन्दना याःसां नं छपिन्सं दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बिया बिमज्याः। छाय्, जि काय्‌यात छुं भय अन्तराय दु ला कि, छुं विघ्न बाधा दु ला कि धकाः प्रार्थना याःबलय् भगवान बुद्धं छं काय्‌या आयु जम्मा 7 न्हु जक हे दनि। अज्याःम्हय्‌सित लाखें दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद गथे बी धकाः धाःबलय् आः व मांबौपिनि थः काय् म्ह्याय्‌पिनिगु आयु 7 न्हु जक दनि। थःपिं सकलें काय्‌पिं हे न्ह्यःने संसार त्वःतावनी धइगु मांबौपिन्सं स्वये तसकं हे थाकु नि। आः अज्याःगु परिस्थिति जूबलय् भगवान बुद्धयाके प्रार्थना यात, भगवान शास्ता, थ्व विघ्न बाधा हटे यायेगु छुं उपाय मरु ला? जिमि काय्‌यागु जिपिं लाखें अन्तिम श्वास तक नं ख्वाः स्वया वनेगु इच्छा दु। जिमि काय्‌यात थ्व विघ्न बाधापाखें हटे यायेगु छुं उपाय दुसा धयाबिज्याहुँ धकाः धाःबलय् भगवान बुद्धं दु, उपाय दु धकाः धाःबलय् व उपाय जिमित कनाबिज्याहुँ, न्ह्याथें जाःगु उपायसां जिमिसं याये धकाः धाःबलय् भगवान शास्ता, व उपाय मेता मखु। छं लाखें तत्कालय् छं छेँ न्ह्यःने, छं छेँ पिखला कि महापरित्राण पाठ यायेगु मण्डप छं दय्‌के फु ला? धाःगु अवस्थाय् जि काय्‌यात अय् भय अन्तरायं नं बचय् यायेगु खःसा जि तुरुन्त का तुरुन्त हे महापरित्राण मण्डप दय्‌के। अले व महापरित्राण मण्डपय् भिक्षुपिं वयाः अके महापरित्राण पाठ याइ। छिमि काय्‌यात व परित्राण दथुइ तयाः, मण्डपय् तयाः न्हय्‌न्हु न्हय्‌चा तक महापरित्राण यात धइगु खःसा वयाच्वंगु भय अन्तराय विघ्न बाधा तरे जुयावनी धकाः धाःबलय् व उपासकं व महापरित्राण मण्डप ला जिं तयारी याये, तर भिक्षुपिं ला जिं ला व जिम्मेवारी काये मफु भन्ते भगवान शास्ता धाःबलय् भगवानं ला व भिक्षुपिं छ्वयाहयेगु जिगु जिम्मा जुल। छ महापरित्राण मण्डप जक तयारी या धकाः धाये खतनं लगे व उपासकं मण्डप तयार यानाः भगवान बुद्धयात सूचना बिल, भगवान शास्ता मण्डप तयार जुल। अले भगवान शास्तां नं भिक्षुपिन्त छ्वयाहल। आः धम्मपद अट्ठकथा कथं वयाच्वंगु कथं ला चाहिँ 16 म्ह धकाः नं वयाच्वंगु दु। आः 16 म्ह यक्व अप्वः जूसां नं ज्यू भिक्षुपिं। अले भगवान बुद्धं व भिक्षुपिं छ्वयाहल। व मचायात मण्डपय् तयाः भिक्षुपिन्सं न्हय्न्हु न्हय्चा तक परित्राण, थ्व महापरित्राण पाठ यात। न्हय्न्हु दुगु अवस्थाय् पान्थि भगवान शास्ता स्वयं हे व मण्डपय् बिज्यात। भगवान शास्ता व मण्डपय् बिज्यानाः परित्राण याये बिज्याःगु अवस्थाय् दक्व चक्रवालपिं देवतापिं लगे अन मण्डपय् वरिपरि देवतापिनिगु समागम जुल। देवतापिं धकाः धइपिं तेज दुपिन्थाय् न्ह्यःने तेज मदुपिं धइगु चाहिँ न्ह्यःने च्वने फइ मखु, ल्युन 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 च्वनावनी। त अथे देवतापिं तेज दुपिं न्ह्यःने च्वच्वं च्वच्वं व चाहिँ चक्रवालय् च्वंपिं देवतापिन्त समागम जूवःबलय् चारै दिशा लाके 12गू योजन तक देवतापिनिगु समान जुल। समागम जुल लाव, मुं वल लाव। अले न्हय्न्हु दइबलय् ला व चाहिँ झी आयुवर्धन कुमारयागु ला आयु फुइगु खः। वया आयु ला सिधय्कीगु खः। वया आयु मदय्केया निंतिं वःम्ह उगु इलय् अनुरुद्धक धकाः धाइम्ह छम्ह यक्षं वयागु आयु फुकेगु जुयाच्वन। अले व यक्षं वइत आयु फुकेत लगे वःम्ह व यक्ष ला देवतापिं चाकःखिलि तेजवान जुयाच्वंबलय् ला 12 योजन तक देवतापिं दुबलय् व यक्ष ला न्ह्यःने वये मफयाः 12 योजन ल्यूने तक च्वनेमाःगु अवस्था वल। न्हय्न्हु तक परित्राण पाठ याःगु अवस्थाय् नं व यक्षं लगे आयुवर्धन कुमारयात लगे आयु हनन याये मफुत। समय बिते जुल, न्हय्न्हु नं फुत। च्यान्हु दुगु अवस्थाय्, च्यान्हुया दिनसं सूर्य उदय जूगु अवस्थाय्, अले व ब्राह्मण परिवारपिन्सं व आयुवर्धन कुमारयात लगे भगवान बुद्धयात लगे अन्तस वन्दना याके हल। अथे वन्दना याके हःगु अवस्थाय् भगवान बुद्धं उगु इलय् दीर्घायु जुइमा धकाः लगे व मचायात आशीर्वाद बिल। व मांबौपिं हर्षया सीमा हे मन्त। भगवान बुद्धं जिकाय्‌यात लगे दीर्घायु जुइमा धकाः आशीर्वाद बिल। भगवान शास्ता आः जिमि काय् गुलि म्वाइगु थें खला? जिमि काय् 120 वर्ष म्वाइ। गुलि वर्ष म्वाइ? 120 वर्ष म्वाइ। ओहो, 120 वर्ष म्वाये धइगु अःपु मजू। बुद्धकालीन समयलय् नं मनूतय्‌गु आयु धइगु 100 वर्ष जक खः, यक्व म्वाःसा। तर 120 वर्ष धइगु यक्व हे म्वाःगु जूगु कारणं यानाः व कुमारयात इमिसं छु धकाः नां तल? आयुवर्धन धाःगु हे आयु वृद्धि जूम्ह कुमार, झीसं दीर्घायु कुमार धकाः नां तल। अले व आयुवर्धन कुमार अनंलिउ तसकं हे सुख शैलय् हुर्के जुयाः 500 500 उपासक उपासिकापिनि बिचय् व पुचलय् च्वनाः न्ह्याइपुसे च्वंक दान, शील, भावनादि कुशल कर्म, थःसकं नं ज्येष्ठपिन्त हनाबना तइम्ह, शील, समाधि, प्रज्ञा, गुणधर्म दुपिन्त नं आदर गौरव तइम्ह जुयाः व चाहिँ जीविका हनाच्वंगु जुयाच्वन। विशेषं थौं चाहिँ न्हापांगु जंक्व यानाच्वंम्ह हिराकाजी अवाले अष्टमाया उपासक उपासिकापिनिगु सुस्वास्थ्य दीर्घायु नं कामना यानाच्वना। आः हिराकाजी अवाले ला नकतिनि धइथें तुं झी दीर्घायु कुमार थें तुं दान यायेगुलिं नं उतिक हे बल्लाः, शील पालन यायेगुलिं नं उतिक हे बल्लाः, नापं भावना यायेगु ख्यलय् नं उतिक हे बल्लाः। अले वय्कःया कर्पिन्त नं थः जक पुण्य यायेगु मखु, कर्पिन्त नं पुण्य याकीगु व वय्कःया तःधंगु चाहिँ बोधिचित्त थें तुं हे मनय् भिंगु चित्त दुगु कारणं यानाः हे थौं चाहिँ झी बौद्ध परम्परा कथं लगे थ्व न्हापांगु जंको यानाः सकसित हे त्रिरत्नया आशीर्वाद बियाः सकसित हे दुःखं मुक्त जुइगु हेतु चूलायेमा धकाः धइगु उद्देश्य तयाः वसपोलपिन्सं थ्व महापरित्तानया ज्याझ्वः यानाच्वंगु जुल। अय्‌जुयाः थुकिया उद्देश्य कथं हे हिराकाजी अवाले अष्टमाया अवालेपिनिगु जीवनय् सुख शान्तिया बास लायेमा, निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा, मार्गफल निर्वाण धर्म साक्षात्कार याना वने फयेमा दयेमा धकाः आशीर्वाद बिसें थौंयागु उपदेश थनं तुं क्वचाय्‌के। सकसित साधुवाद। सामूहिक रूपं भिक्षु संघपाखें महापरित्राणया शुभारम्भय् 11पु सूत्रपाठ यानाः न्ह्याका बिज्याःगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। समन्ता चक्कवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तु सग्गमोक्खदं। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। परित्तस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू। सुथसिया 11 थाः इलय् भिक्षुपिं निम्ह निम्ह च्वनाः न्हय्‌गू बुथला 29पु सूत्रपाठ याना बिज्याःगु खः। धम्मा पब्बजितेन भिन्नं पच्चवेक्खितब्बाति। इदमवोच भगवा। अत्तमना ते भिक्खू भगवद्भासितं अभिनन्दन्ति। एतेन सच्चवज्जेन सोत्थि ते होतु सब्बदा। एतेन सच्चवज्जेन सब्बरोगो विनस्सतु। एतेन सच्चवज्जेन होतु ते जयमङ्गलं। एवं मे सुतं एकं समयं भगवा राजगहे विहरति वेलुवने कलन्दकनिवापेते। आयस्मा महाकस्सपो पिप्पलिगुहायं विहरति। आबाधिको होति दुक्खितो बाल्लगिलानो। अथ खो भगवा सायान्नसमयं पटिसल्लापना येनायस्मा महाकस्सपो तेनुपसङ्कमि। उपसङ्कमित्वा लोकस्मिन्ति। वेहप्पलानां देवानां सद्दं सुत्वा अविहा देवा सद्दमनुसावेसुं। एतं भगवता बाराणसियं isipatane migadāye anuttaraṃ dhammacakkaṃ pavattitaṃ appaṭivattiyaṃ samaṇena vā brāhmaṇena vā devena vā mārena vā brahmunā vā ke देवेन तिवा लोकस्मिन्ति। साब्बेहेव अरहन्तेहि दसहि च लोकधातूहि देवता येभुय्येन सन्निपतिता होन्ति भगवन्तं दस्सनाय भिक्खुसंघञ्च। यन्नुन येन मयम्पि भगवा तेनुपसंकमेय्याम, उपसंकमित्वा भगवतो सन्तिके पञ्चेकगाथं भासेय्यामाति। होन्ति सन्तेन कुरुते पियं असतं धम्मं रोचेति। तं बद भवतो मुखं विजानाम। दुतियो सो पराभवो। ततियं भगवा किं बद भवतो मुखं निन्दाशीली सभाशीली अनुत्थाता च अलसो कोटपञ्ञाणो। तं बद भवतो मुखं विजानाम। ततियो सो पराभवो। भगवा ब्रूहि किं बद भवतो मुखं पितरं वा जिन्नकं गतयोम्बनं बहुसन्तो न वदति। तं बद भवतो मुखं। अप्येकच्छे भगवतः सद्धिं सम्मोदिंसु सम्मोदनीयं। कथं सारणीयं वीतिसारेत्वा एकमन्तं निषीदिंसु। अप्येकच्छे येन भगवा तेनाञ्जलिं पणामेत्वा एकमन्तं निषीदिंसु।